ये मनक्या मरमर मरमर कररो छ। अवलादे सारी। अब हम दी भाई छा। मार बाप अतरा मरमर किदो। लोकुर साल भाई बरो मगताती वावरा किदो, वेला वेला किदो। जर जर वेगो। नट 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 पिसा जमा जुमून दी आंगणारो घर बांध। वीट लायो मार बाप, सिमेंट लायो मार बाप, रेती लायो मार बाप, गज लायो मार बाप, मिस्त्रीन पिसा दिनो मार बाप, दी आंगणारो घर बंधाय मार बाप, वर उदेपणे सामान लाय मार बाप, अन बामणे लायो मार बाप, से पिसा दिनो मार बाप, अतरा वेला वेला दी आंगणारो घर बांधो। ओ मोटेरो वाया वेगो। एक आंगणो मार याडी बापेन अन एक आंगणो मोटेन। मम्मीन हम 15 दन बार। पण आप परगाळेर उंदाळेम मने दत्तात्रय महाराज कर नाके छे। दत्तात्रय महाराज में दी हात, चार हात, ओन दत्तात्रय महाराज कूछू। अब एक आंगणो मोटेन छे न एक आंगणो मन। अब म परत पाटीती पहिलंच पामणी जान आयो न मार बाप एक चौकटे बेसन रोरो। म काय कर तू कर। म अतरा वेला किदो कला। एला एला दी आंगणार घर बांधन मार नंबर वरांडाम कू लागो कला। मग तार चूक छे, केर छे। मग ओ दन वदाई किदे तू सांभळो कोनी काई? काई केरे ते कला? मग डोकरा डोकरा केनी, कोळी आवन कोळी जाव। तमाशा वदाई करच? कच नी? कोळी आवन कोळी जाव। मग काळे मातेरी घरेम जावन, धोळे मातेरी बार आव। सद्यार घडी जो वरांडाम छे, नात्या पोतेर वाया वे तो भेसी बांधवर पर नंबर लागछ। तरी आपणो मरमर चालू छे। कारण मरे ताणू किदेला बजा बजा। माडी चोळी कमाये दुप्पट। कमाये जको छोड जाया चली जाय। हो। घणे हुशार लोक छो पण तम देवी नगरे आते। महाराज बंद न करी छे आकरण आप दशेती न विशेती चलारे छो। म्हणजे लालचेम चाले देई छे। कम मातेवान लोक छो काय रे तम? कारण हमारे भजनेबद्दल विजयमाला कृष्णा राठोड, लिंबा तांडा, इंदु सामुती 21 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। खेळ नाळीच पण इंदुरो। म्हणजे इंदु साठार हागा मालम छे नी इंदुर। हा, साठार काय अतरा 12 महिना लोक पकावजन पाणी दचन आखरी बातलान कस काढच। जो आपणो कस काढेला लाग गेलो। कारण अनमोल मळी सेन काया चली जाय। वाल्या पोळी नाही भाते पोट। आकरी खाणू लागो चोट। येरे सारू बचताणी रिया चली जाय। जेन वाल्या कोळी केरे जा वाल्मिक ऋषी। हा। मनक्यान काट काटन सात रांजण काकराती बरोबर। अब कच बा, मन काय ओतरा नक्की मालम छे। ओ काई छन काई न म ओर घर गोच कोनी कनाई तो मन काय ओतरा परफेक्ट मालम छे। पोथी पुराण केरी जो कोण केरो छू। सात रांजण काकराती बरोबर। हा। लोकुन लूट काटन तान। सात। हा? नारद मुनीर फेरी आई कच। हा। निघाल्या। केर सारू करो? बेटा सारू, बोडी सारू, नाती सारू, पोते सारू, गणेश सारू, गते सारू। अरे, अरे, अरे। तार आखीन पडदोच केला वाच। तो वात जमी कोण छे? अरे, ये कोई साथीदार छे ही केला। करण रामराव बापूरो बाप झमर काम को। काई कोरा? 10 आंगळीन 11मो शीश, नवाऊचू बाप, ये ज मनक्यारो रे, घर छेनी दार रे। गमायाडीर घर र काय आता? ओर घर र तो कशाने जाते? नी पवार साहेब, आपण आता रे नाय छा, जाय नाय छा? जाय ना? नक्की? नक्की? हा। जाय ना? जाय नाय छा नी? पण जाय नाय छा तो आवडा आवडा घर कशेन बांध मेले छा? प्रश्न बरोबर छे नी? जाय ना चाली। पण आवडा आवडा घर बांधेर काई आडरो छ? पालेम लोक साटा काटेवाळ पालेम कोर रे काई 6 महिना। अरे जाईन जावच। लाव JCB न पाडो सवारती। आपण जायन कोनी आये, ये पर आळा मार दो। आपण आये ते रेन करन घर बांधेचा। आपण आये ते रेन। रेन आये ते करन घर बांधेचा। सेवाभाया जायन आये तो आधी। रामराव बापू जायन आये तो। नाईक साहेब जायन आये तो। ये लोक जायन आये ते। वो जायन आये जे लोकून जाय कोनी दिने वंदूर मट्टी टांडे। के जायन आये जे। आणि आपण रेन आयेचा, आपण मट्टी मसाळ खाई। आपण रेन आये ते, रे दिन। देखे लॉकडाऊन काळेमा कोण केरो जो। बाई टाच लीदी, टाच पिन, लॉकडाऊन रांग। माटी करली दो इन, गाडी हीरो होंडा, दोई पके बांधली दे मुंडा, कुण केर दबा लेगो गुंडा पतो छे। जना सदेर बेटी काई, माटी गाडी चलावत और होंडा के। हा, गाडी देखनी या। जना चिपकन बेटी। कोरोना आयगो माटीन। माटीरो हाली मुकाम कोटा। पाणी पियन कतलेर लोटा। स्वतार बाई केरी, भगवान मार धणीन गोदडी सहित वटाक लाव। छ कोई केरी? माटीन पाड मेले कोटा माई। 14 दन बाई कन कोनी आई। परती थाळीम बाटी वाढीन दिनी लोटन। गंगाखेडी ती ST निकळी तो सोनपेठे जाणू एकी पॅसेंजर कोनी लेगी। आलू एकडी, बाटी एकडी, थाळी एकडी। चाली चाली रे साहेबा। थाळी मोकळ चोकळ चली आरी। आलू मिलू से डळी मिळी वाटे पर से उतर गी से। बाई कन कोनी। 14 दन माटी बचो, कोरोना ती 14-15वे दन लटडकेसी मरगो। बाई कन थोडा आई। अन कोरोना वाळेर मटी करेन काई सभागी लोक कोनी गे। साधा लोक कनाईच कोनी गे। पूर्ण ठाणेदार। एवढंच बे कोरोना ती। कोरोना आहे नी, लागे नी कोरोना। तो लागेच कसे छोटा, तूच कोरोना लार लागरो छी, कोरोना तार लार कसे लागे? तूच पूर्ण सॅनिटायझर पिमेलो छी, कोरोना आहेच कसे तार का? कोरोना वाळेर मटी करेन निवळ दारू वाळ। हा। साधा लोक एकीच कोनी घेऊन। माटीन बांध मेले पनीम, गुंडाळ मेले, माटीर खाट बांध मेले, बाईन पकडेन काई टांडेवाळ बाई छे, शेजाणी जेठाणी दरवाणी दीच। माटीन फुकेन ले जा रे, खाटे मेल मेले। अन बाईन के बाई धोक लकलावा माटीन। जना कसो चिपकन बेटी, आप कनेशी आन धोकणो कोनी काई बाईन। माटी आणू पडो वेरो, बाई कनेशी कोनी गी। माटीर लाश वत, यान डिले पडेन काई वत। ई डिले पडेन कोनी धोको। ई ककू काई। आ साहेबा। लार छे आंग मरनी आंग। आंग छे। आंग पडनी आंग। कळत झटको। ई डिले कोनी पड, होटो पड। म्हणजे येर वाट मनी क्वारंटाईन को हे जाऊ लागे, मनी मळू लागे येरला। सजीवाळा केरी? छेनी। पण टांडरी छोडो नी बचे। हैं? छेनी आ वाढरो छाजी। तम हमेन काई को छो? महाराज को छो नी। महाराज आंगेर भविष्यवाणी कचो कोनी। हम भी महाराज छे नी, आजीन कोरोना वाढेवाळो छे। न वाढिये, मारकन लकन लो, 100 रुपया स्टॅम्प पे। कोरोना न वाढिये, तो एन दनमान फांसी लगाना केरो ढोलकीवाळा। वाढच नी, वाढच नी। महाराज सुनी मग। कोरोना न वाढो, एन सोनपेटेम फांसी लगाना केरो दनमान। कारण अनमोल मळी सेन काय जमी जाय।